देखो लो गाइज, हम गए पंडाल में वीडियो बनावे तो दल यार हम आवत नहीं तो दुर्गा जी नहीं खियावत। आ जब दुर्गा जी आई हन तो हम गायब रहे यार, पता ना हमारे साथ काहे ये सब होला। गाइज हम लोग मेला जाने के लिए तैयार हो चुके हैं और ये टीम के बाड़ सन में लोग और इस सब बड़ा सन वही मेला में भेंट हुई बढ़िया से पैसा वैसा ले ले बड़ा सन लाइट मार के देखे लाइट मार के देखो लो। आप लोग सेल्फी ले चुके, चलिए अब आगे बढ़ते रहिए। हेलो गाइज, हम गए रही मेला में आ सब कोई कहते हुए सेल्फी नहीं खेले के आ हम कोई चुपचाप रहल हम वीडियो बनावत नहीं और हमार जोन ये रोगो सन काचा बुची पता नहीं केने करे होसन और ये पंडाल में जात लो असल हम आवते तो पंडाल में मुंह नहीं खियावत। अब पंडालवा होता तो हम ना आवत रही, हम कोई भाग चला रे। देखो लो गाइज जौन पंडाल लौकता नु रुक जा अभी तार लोग साफ ना लौकत तो पिछला कैमरा करते हैं तो देखो लो पिछला कैमरा से जौन पंडाल बनेला ये हमारा गांव के द्वारा ही बनावल जाला गोपालगंज जिला में। एक नाम न्यूराज दौल है और हम गए रही वीडियो बनावे के चक्कर में आ देखता नहीं तो बड़ा भीड़ हो गया। हम कोई भाग चला रहे फोटो वोटो खिंचवा के सोचत रहे लेकिन इतना भीड़ हो गए मोबाइलो निकाले में डर लागत रहे हम कोई भाग रहे तो चलो लो एक अंदर के बाद देखाओ तनी मूर्ति तो है रही से गेट आ गेट में अंदर गैला के बाद एगो बात बा यही चला जल्दी घुसल में गजन होते रहे ढेर आ हम कोई भाग ना घुसल जी तो कहो सन चल घुस यही पर ठीक रही। हम कोई जल्दी जल्दी चलो लो यार ये तो जाम लगा दे बोल देखो लो यार एक दुआरी पर के सजावट एकदम बढ़िया से भइल बा एक सजावट और ये हमार गांव द्वारा बनेला भितभेरवा गांव द्वारा एक के बनावल जाला ई पंडाल के न्यूराज दौल। बाप रे धीरे धीरे कोहिया ले चलियो सन चलो सन अरे जल्दी जल्दी यार चलो सन दौड़ दौड़ के तो देखो लो यार पता ना ये चलियो सन कि एजिक रहल जाई तो देखो लो यार इतना भीड़ हो गया सब कोनो मोबाइल निकल रहो सन तो हम कोई हमू निकाल के वीडियो बनाओ तनी देखो लो यार यही न्यूराज दौल तर के मूर्ति और ये देखो लो कितना जगह सजावट होल एक छत जगह छत कहल जाला और ये जी बड़ा भीड़ हो गए। अब वीडियो बनाओ जल्दी देत ना रहो सन तो हम कोई जल्दी जल्दी बनाओ एगो साइड में खड़ा होके और जानता लो एक वीडियो बनावला के बाद हम कोई आगे से देखता नहीं तो जानता लो हमरा दिक्कत का हो गया चला हम आवता नहीं तो दुर्गा जी ना आवत रह गया दुर्गा जी आवता रही तो देखो लो हम गायब बानी चला ये होते रहे हमारा साथ ये होला जब हम खींचे नहीं तो देखो लो दुर्गा जी आयल तो हम गायब बानी आ हम आए तो दुर्गा जी गायब रही और देखो लो झुलुआ ये हेतकी लड़का सन के झुलुआ रह गए और ये जी के अल्लाह के बाद बजरंग दौल जो कि गोपालगंज में जादूपुर मोड़ पर ये पंडाल के बनावल जाला और ये रहल एक मूर्ति आ बजरंग दौल जादूपुर मोड़ एक के जादूपुर मोड़ पर बनावल जाला और ये जो नया ओवर ब्रिज बनता है एक बगल में और देखो लो एजी के हम मिशन के मूर्ति जी के दर्शन कमीशन और एजी से फैन आगे की ओर निकल गमीशन ये दूसरा पंडाल हो और हम ही कमीशन वीडियो बना लिया जाओ तो जानता लो बोलवी ना का है अब बोलना में लाज लागत रहो और आवाज़ सुनाई होने ना इतना दूर बोलती सबके हमारे मुँह की ओर टाके लगी हम कोई अलगे से भले रिकॉर्ड कर लें और यही हवे न्यू एकता दौल जो कि जादूपुर के आगे बनेला। ई पंडाल जानता लो साधु चौक तर बनेला और ये न्यू एकता दौल जो कि देखल हलो एक बगल में भी एगो सामने पंडाल एगो बनल बा तो जी के जाम सन तो पहले एजी के दर्शन कली सन पंडाल में देखल साधु चौक न्यू एकता दौल तर के ये मूर्ति जी है और एजी से हमी के दर्शन कैला के बाद और एजी से मिठाई उठाई जैसे भंडारा उंडारा होला तो प्रसाद वरसाद मिलेला तो एजी कैला के बाद जो सामने बतैनी है सामने जो पंडाल बा इहो पंडाल साधु चौक तर के है जो कि सामने बगल में बनल हुए करा तो एजी कैले बा एजी जगह ना रहे तो रोड के बगल में पंडाल के बना दिहल बा और एजी डीजे उजे बाजत रहे खूब है जो कि हम रिकॉर्ड भइल बा लेकिन के हटा देम और ये रहल एक मूर्ति देखो लो यार और एजी हमी के वीडियो बनैला के बाद ये पंडाल के जौन नाम जौन आवत रहे लोग तो ही ना रहे हमको एकर नाम का हो और नाम देखे खातिर हम फैन जौन बा परेशान रही तो फिर हम कहीं ऊपर करता नहीं कैमरा देखता नहीं एक नाम लौकता कि ना तो देखल यार अमिका दौल लिखल बा पर
तो देखो गाइज जी पंडाल के साधु चौक तर बनावल जाला और एक बाद हमी के चल गए सन हजियापुर जो कि महाराजा दौल के नाम से फेमस बा। ई पंडाल पता न कहाँ के नक्शा हो और तार लोग के पता हुई तो बता दिया लो। और ये हजियापुर के पंडाल जौन बा महाराजा दौल के नाम से फेमस बा। तो एजी हमी के गमी सन और एजी गैला के बाद पूरा बढ़िया से वीडियो बनावो और वीडियो बनैला के बाद देख लो यार ई जौन बगल बगल में ये पोस्टर लागल बा ये सब प्रचार होला। जे चंदा ढेर देला तो ओकर साइड में पोस्टर लगा दिहल जाला। देखो अंदर ही महाराजा दौल तर के मूर्ति यानी हजियापुर ये पंडाल के बनावल जाला। और एजी से हमी के फोटो वोटो खिंचला के बाद वीडियो बना के और हमी के कहनी सन जे एकरा से आगे निकल जाओ। और देख लो ई रहल एकर ऊपर के सजावट जो कि छत में इतना बढ़िया सजावट रहुए और पंखा उंखा लागल रहुए वो बता देतनी। कैसे पसीना ढेर लोग अंदर रहुए तो पसीना भी ज़्यादा हुई और पंखा लागल रहुए। और ये जी ठीक भाई जी तनी दुर्गा जी आ गए रही लाइट पता न ये पंडाल में कौन हिसाब से लाइट लगावल सो जब मूर्ति आवेला तो सामने वाला ना आई सामने वाला आई तो मूर्ति भी ना आई। तो देखो यार में दोनों आ गई बा ये पंडाल के तनी बढ़िया से ये पंडाल जौन बनल बा ये आदमी बड़ा सोच समझ के बनैले हुई। और एकरा बाद हमी के आगे रही सन ई कौन दौल है या दौल के नामे निकले प्रकाश दौल। और एजी के होते हुए डांस होते रहुए और डीजे उजे बाजते रहुए। देखो लो यार इनका डांस ये अपना डांस में एकदम फेमस रहन। हम कोई ठीक बा फेमस रह अपना डांस। तो गाय तार लोग के अब देखा गया बानी प्रकाश दौल तर के मूर्ति जी के देख लो यार ये है प्रकाश दौल के जी के दर्शन कैला के बाद है जौन गोपालगंज के सजावट जौन होला ये देख सकत हो लो कितना झकास भइल बा। और एकरा बाद एजी के जौन डीजे उजे बना वही बढ़िया रहुए। और एकरा बाद आगे सार्वजनिक दौल का नाम धैले बाड़ सन तो छोड़ो लो यार दौल कोई भी हो मूर्ति बढ़िया बा देख लो यार। और एकरा बाद हमी के निकल गई सन आगे और ई पता न कहाँ के पंडाल है यार नाम देखे के पड़ी। तो देख लो यार एकरा बाद ई पंडाल के दर्शन कैला के बाद हमी के चल देंगे सन आगे। यार आज पूरा पंडाल घूमेगा पूरा गोपालगंज के एको गो पंडाल छुट्टी ना। तो देखत रहिए लो देख लो कितना झकास सजावट भइल बा। इतना तो केहू के बियाहो में जल्दी सजावट ना करेला सन तो कोनो बात नहीं यार पता लो पूरा रंगीन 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 हमार चलत साला गोड़ दुखा गए रहुए हम कोई बाग लेकिन मजा होते रहुए चले में भले गोड़ दुखाइल बा तो का हो। और देख लो यार कितना झकास सजावट भइल हुए आ ढेर लोग रहुए लेकिन डरो लागत रहो यार मोबाइल के नया मोबाइल किनले बानी आ कोनो चोरा ली तो झंझटे बा सब मेहनत बेकार हो जाई। हम कोई ठीक बा मोबाइल जानता लो दोनों हाथ से पकड़ के रखले रही एकदम बढ़िया से ताकि कोनो चुरावसन ना। और ये देख लो यार ये दुकान इतना बा। और ये देख लो ये जौन पंडाल जौन तार लोग दिखावे वाला बानी अब ये हवे छात्र दौल भी अच्छा पंडाल बनावेला। कैसे ये देख लो जगह गोपालगंज में बहुत पंडाल के बाबा जौन रोड पर बनेला और इहो पंडाल जौन बा ये रोडे पर बनल बा। और एजी गैला के बाद जानता लो एजी जाता नहीं तो जैसे तो साला पुलिसवा रोसन कहता बाबू वीडियो हो गई जैसे कैमरा चालू करता नहीं कहता सन हो गई हम कोई ना कहता ना निकल लो जाम मत लगा लो रोड हो हम कोई ठीक बा जाए सन। तो देखो लो यार इतना वीडियो बनावी सन तब हूँ केतनो करी लो तो का हो। तो ये कहता यार हमको यार वीडियो बनावे के ना दिला सन कहता बाबू वीडियो ना बना के दिला सन तो इतना बनैले बड़ा आ बना के दिया सन तो कितना बनैत। तो देखो यार ये पंडाल जौन बा पूरा पंडाल में सोना के रहुए आज सोना के ना रहुए मतलब गोल्डन रहुए आ दुर्गा जी का मूर्ति भी गोल्डन सब एजी सजावटे गोल्डन रहुए। और एजी पूरा सजावट बढ़िया से भई रहुए हमरा तो लागता जे ई 1-2 नंबर या एक नंबर तो ना लेकिन 2 नंबर एक मूर्ति जौन बा एकदम झकास मतलब मूर्ति एक नंबर गोपालगंज में लागत रहुए पूरा गोल्डन। और एजी देखल एजी पुलिसन के भीड़ ढेर रहुए और जैसे जानू कोनो पंडाल में फर्द कहता बाबू निकल हो गई और रुकल तार लोग इनके हम एक
सामने से देखाओ तनी, सामने के देख लो पंडालो एकदम गोल्डन लागत रुए, कितना झकास यार पंडाल, इतना झकास खर्चा हो जाए छात्र दो। और ये पूरा रोड जो नहीं लोकता नहीं सामने पूरा रोड हो, रोड के छेक के बनेला पूरा रोड के जगह के। और हर साल इस साइड में बनेला, ये साल रोड के बीच में बनल बा। और एजी के दर्शन कइला के बाद तो देखो लोग एजी के दर्शन कइला के बाद हे रोड में राजा दौल बनेला, लेकिन राजा दौल बनल नहीं पता ना का है, लेकिन दुख के बात बा। लेकिन जानता लो खुशी के बात ये बावे जे हमार चौपल के पैसा बाची ना, तो हर साल राजा दौल में चौपल के पैसा ना बाचेला, साला टूट जाला वही जात जात चौपल केतनो बाची नु, लेकिन वही गइला के बाद चौपल हाथ में लेके चले के पड़ेला। तो देख लो यार एक बाद हई जौन बनल बा थावे वाला जौन रोड ह गोपालगंज से जौन थावे की ओर जाला एजी बनल रहुए केदारनाथ। हम कभी केदारनाथ धाम के दर्शन कल एजी, पता ना जिंदगी में जाए के मिली कि ना, तो एजी के दर्शन कल पंडाल के रूप में। तो एजी हम के दर्शन कमी सन जानता लो एजी भीड़ ना रहुए, एकदम आराम से वीडियो बनावो एकदम बढ़िया से। और एजी के दर्शन कइला के बाद देखो यार पंडाल बड़ा झकास रहुए, और एजी के लाइट जोन लागल हुए वो बड़ा झकास लागल हुए। देखो यार पंडालो आ जाता हमार मुँह आ जाता, ना तो कितना पंडाल बनावल सन मुँह आई तो पंडाल ना, पंडाल आई तो मुँह ना, तो ये दोनों के दर्शन हो गई बा। तो केदारनाथ धाम के दर्शन जौन बा गोपालगंज में हो गई, ये एकरा से बड़का का चाहिए। और अंदर गइला के बाद एजी के मूर्ति जी के दर्शन वर्शन भुए, और एजी के दर्शन कइला के बाद हमी कमीशन आगे चलल जाई। तो पहले एमे पंडालों के अंदर जाई और अंदर के तार लोग के देखावे वाला बानी सब चीज़। तो देखा लो यार एक पूरा सजावटो एक बढ़िया भई रहुए, और ये सब चीज़ एक बढ़िया भई रहुए। और एजी के हमी कमीशन ठीक बा, ये पंडालो बढ़िया बा, छोटा मोटा बावे लेकिन छोटा पंडाल बा, बहुत बढ़िया से एक सजावट कैले बड़ा सन। और एजी से हम सोचू ही अब चले गए एजी ढेर दर्शन कर ले निशान। तो एजी से आगे से जानता लो जंगलिया मोड़, गोपालगंज में एगो मोड़ पड़ेला जंगलिया मोड़, तो एजी के इस श्याम सिनेमा वाला रोड के सजावट हो, श्याम सिनेमा रोड गोपालगंज। और एजी तालो के आगे देखाओ तनी मूर्ति देखो यार सजावट के बाद ई रहल एगो पंडाल जो श्याम सिनेमा रोड में नया बनल बा। ई पहले पंडाल ना रहल सा, ई नया बनल बा ई पंडाल। और ई पंडाल के देखला के बाद देखो यार श्याम सिनेमा रोड में ही एगो नया पंडाल जोन बा बनल बा। और ई रहल एकर मूर्ति का लिखल जय माँ अम्बे ऐसे ही कुछ नाम बा। तो चलो लो एकर दर्शन कइला के बाद हमी के आगे से जानता लो कहाँ गोपालगंज मौनिया चौक, जो कि एकर नी जोन बा थाना के पास में ही पड़ेला, गोपालगंज थाना के पास में। और जानता लो एजी पता ना कहाँ के पुलिस वाला आई रसन, पता ना नेपाल बंगाल केने के उतर के आई रसन, भाषा समझ में आई हल ना हम कमी कोनो बात ना। देखो लो यार ई बनेला ई पंडाल जौन बनेला मौनिया चौक तर ई पंडाल के बनावल जाला। और ई हवे भवानी दौल, ई भी पंडाल बढ़िया बन जाला। और एक बाद हमी के आगे रमिशन ई अमर दौल शायद है, पता नहीं बार का लिखले बारसन, लेकिन पहले हमारे याद बा ई अमर दौल तर के पंडाल है। पहले नाम लिख दसन पहले, तो कहीं कहीं लिखे लसन कहीं ना। तो यहाँ पर देखो यहाँ पर एगो जल परी रही, जल परी जो कि सामने बनेले बारसन। और एजी के दर्शन कैला बाद हई देखल करिका वन मानुष के ई पता ना कहाँ से आगे हुए ई राक्षस हो, एक मत देखलो हई हनुमान जी के देखलो हनुमान जी के यार कोनो पंडाल में बहरिए रख दिलसन यार, हनुमान जी के कोनो इज्जत नहीं है का कहीं रख दिलसन बहरी। तो चलो यार हई देखलो ई बतावल बा जे पर्यावरण के बचाव के बा, जियो जल यानी जिंदगी खातिर पर्यावरण के पेड़ पौधा लगावलो एकरा बारे में बतावल गई बा। इहो बढ़िया ज्ञान दिलसन ई पंडाल वाला में, मतलब बढ़िया ज्ञान बतावल जाला। और ई देखलो ई सिल्वर कलर के अमर दौल तर के मूर्ति है, पूरा सिल्वर चांदी कलर के। तो गाइस जी हवे अब लास्ट पंडाल, एक बाद तार लोग के पंडाल देखे के ना मिली। तो गाइस वीडियो अच्छा लागल हो तो शेयर कर लो अपना दोस्त यार सन के वो देखो सन।